अरे केने बाड़ू हो हमार करेजा, हमार फेफड़ा, हमार किडनी, हमार गुर्दा। का कहतानी जी? ए जाना तारू है नौका गाना आइल बा सुनले बाड़ू? कौन गाना जी? कि अरे मान ले ले बिया हमके पति पगली देखावे अगरबत्ती। अरे हाँ जी तो हम तो सुन रही बानी, जब से आइल बानू बड़ा मार्केट में गर्दा मचौले बा। बाकी रहुआ ई गाना से कौन मतलब बाजी? तब जाना तारू कि तनी सोचता नहीं नु कि हमर के तू ये खाली अगरबत्ती देखाते तू बड़ा लोग के मेहरारू देखावा तारी सो। अच्छा रहुआ के अगरबत्ती देखावे के बा, ई कौन बड़हन बात बाजी? आई आई घरवा में आई अबे देखावा तानी। अरे हमर मेहरारू हम जानत रहनी आओ तनी अरे बाप रे मोती थोड़ी दादा रे। अरे माई ले देखा तो हो, अरे बात हो, अरे बाप रे, अरे दादा अब्बा बाबा ई का हो? तू तो अगरबत्ती देखावे के कहत रहलू हो, बाकी ई कौन गति करे लगलू? हाँ तो तब का रोहन कौन गति के नखे आ तारा के हम अगरबत्ती देखाई? आए ई क्या कहतारू? अरे काहे किसी आ गलू हो? कौन बात भइल हो? हैं अभी पूछो तारा कि का भइल बा? ई बताओ बर्तन धोले पड़ो? ना कि धोले। खाना बनैलो हो? ना खानो नहीं के बनैले। कपड़ा लता धोलो हो? तार कपड़ा नहीं के धोले। हाँ तो ना कपड़ा धोले बड़ो, ना खाना बनैले बड़ो, ना झाड़ू पोछा कैले बड़ो, ओकरा बाद से हम तारा के अगरबत्ती देखाई? अरे बाप रे बाप, तार कपड़ा धोए, घर साफ करे, पोछा लगाए, आ बर्तन धोए तब तू अगरबत्ती देखेबू? हाँ तो ना खा के खाली सुतल रहता रह, ओकरा बाद से सोचता रह कि हम तारा के अगरबत्ती देखाई। अरे बाप रे बाप, बस करा ये मलकिनी, तू मत देखाव अगरबत्ती, न तो लागत कि टिक जाई हमार कटी। ठीक बा जल्दी से जा, जितना घर के काम पड़ल बा फटाक दे ना कह दो, ना तो ये बारी खाली अगरबत्ती ये देखनी हो, अब की बार लू कपूर लेके आरतियों देखावे लागे। खिसिया मत जा, तू आराम करो। अरे हम बानी नु सगरी घर के काम को देम। अरे बड़ा मेहनत कैलू हो, हार गइल हो को जा सुत रह जा। तो ठीक बा हम जाता नहीं, बाकी जितना काम बा सब कह दी हो, ना तो ये बारी ऐसा पूजा करेम नु कि भूजा बेचे के लायक ना रहब। ठीक बा जा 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 जा। हाँ तो भैया लोग देखनी है नु कि मेहरारू के अगरबत्ती देखाओ तो रलसिया, तो यही से कहता नहीं कि केहू अपना मेहरारू से कही मत अगरबत्ती देखावे के, ना तो हमरे नियर देखा दी नु तो उठाऊ बैठे में गजने होखे लगी।